आपके ही कमा तनी हम आप मजा मरी है कहाँ बड़े हो उनका के बुलावा फरियाद जब यही लगल है का हल्ला कोइला बड़न हो का हल्ला कोइला बड़न हो ये अपने आप का काम न करे इतना कोई ना अभी हम जाते हैं फरिया उतर के ना अपने आप का काम न करे तू का संबंध हो तू कौन बात पे बतिया होता रहो लिया बेटा लाठी लिया बेटा लाठी लिया लिया बेटा लाठी लिया लिया तो जल्दी ना लिया ए रोज के अभी मुखिया जी बुझाते नहीं तू का समझ रहा है मुखिया जी चलो ना तारा से कम हमें ना फरियाद आओ फरियाद से कम तारा से कम बन का तारा से कम बने तारा से कम बने तारा से कम बने आओ ना तारा से कम बने मुखिया जी के लगाओ हाँ मुखिया जी का लगा मुखिया जी का लगा मुखिया जी का है मंटू है सामने चलिए इनको देखी सब कमा के कोई नहीं हम घर बनवानी हम सब कमा के हम कोइले बनी सब कमा के हम कोइले बनी हमार मेहरारू बिया पूछी रहुआ ई बात गलत है कि झूठ होता तू कमाइले बड़ा तो हम तार बाल बच्चा खइले बा मुखिया जी रोज रोज के ड्रामा ही है बा शुरू से कमाइनी हम सब कोई नहीं हम शादी विवाह कोई नहीं अपन हम खर्चा इन हो के चलेनी अपनो चलावतानी निकल के झगड़ा करत रहन मारा मारी करत हमार बात सुनी झूठ बोल रहा है झूठा आदमी है झूठ बोल रहा है अब रहुआ जोन को हम तो बात हो गया हां हम बोल रहे हैं हम कुंवार है हमारा ब्याह नहीं हुआ है हम ब्याह से शुरू से आज तक कुंवार में कमा के इनका के देखनी इनका मेहरारू के देखनी इनका बाल बच्चा के देखनी एगो बोलेरो किन्नी दूगो गाड़ी किन्नी इतना कोई नहीं तभी हमार नाम घर में नहीं है रउआ लोनी बताई कि इतना करी हमरा को ये घड़ी नहीं खन देता है भादवारी में हम खर्चा कहां से चलाए इतना दिन से पता नहीं होता खेपली हम मेहरारू आज कमाए के सोचे लगल भादो में हम ही के भादो होगा चाहे कुआरो का ना सोची रउआ लोनी एकर पंचायती करी कि बड़ हम छोट हई रउआ कैमरा सामने करेम तो हमरा मंजूर बाटे इकरा से पूछ ली कि मंजूर बा कि नहीं के हमरा मंजूर वही बेरा होई कि सरपंच साहब मुखिया जी हमर बियाह होई तो हां तो होई बियाह तार हम कराएम हां तो हमर बियाह करो ओकरा खातिर खेत में से हिस्सा मुखिया जी रउआ देबे के पड़ी रउआ लोगिन पंचायती करी 1 बीघा खेत बा 1 बीघा में 2 भाई हमनी के बानी सन 10-10 कट्ठा हिस्सा भइल त ई कहत रे तोर हिस्से ना भइल हम देम लेकिन सदिया ला खर्चवा देब तब नु अब बताई कि कमा के हम इनकर बियाह कर दनी इनका दूगो लइका सन के पोस दहनी अब ए बेरा कहत रहे हमार बियाह करे के बाद तक पैसे नहीं थे त कहां से पैसा आई कमा के देता रे का की पैसा आई इतना दिन ढेर मत बोला बोलबा ढेर पंचायती करी झगड़ा खत्म करे के बा हां झगड़ा खत्म करे के बा लेकिन सदिया ला खर्चा से निकाल दे तारा लोग ये करो जे एको आदमी बोलो समझाओ कहो ओकरा हिसाब के तार के झगड़ा फैसला होई ठीक बा रहुआ के देखी नी 1 बीघा खेत बाटे 2 भाई बाने से कमा के देत रहन तो हम कुछ कर सही हिस्सा निकलवाई एको दूर तरह के हिस्सा ना दिया तो मंगवा हम रउआ पंचायती करी हमू माने रउआ हमू माने जोन फैसला रहुआ पंचायत में हम दे देले बानी एको दूर ना दिया हां मंजूर बाटे लेकिन सब देखते हुए रहुआ करे भाई तो सरपंच देखते हुए ना कर दे थोड़े करी जी हमरा सब मंजूर बा सरपंच ना राउर हो रही कर हां मंजूर बा लेकिन तने समझा दे बड़ा झगड़ा करत रहे वोट खोलत रहे मारा पीटी करत रहे हम नहीं गिरत हमरा मेहरारू के डांटत रहे गोरियावत रहे अच्छा रउआ लोनी बताई कि ना रहिए घर है इनकर मेहरारू गलती करी त के साजी इनका मेहरारू पुरान भइलवा ई नया बाड़े नया फोन बा नया बार हो लेकिन कोई बार समझदारी होगा चली करी भौजाई ही हो बताई हे लखानी कोरिया ये सब काम चली परहेज क्या करी हां परहेज तो हमरे करे का बा बोर पानी करे के मांग के चली हम देखी रहो तो औरत जात बिया कहीं कुछ हो जाए तो टाइम हो गया बिया हमरा मंजूर बा रउआ राउरो पंचायती हमरा मंजूर बा रउआ लोनी पंचायती क दी हमनी के सब आदमी के मन मने मार 1 बीघा जमीन बा हां
10 कट्ठा डुआ ले ली। जी ठीक आ बा। 2 गो घर बा। एक और घर ले ली। हाँ कल बाटे 2 गो, एगो अंगना एगो दुआर पर, 2 गो चौकी बा। कल तो आंगना बा तो उनको भूल जाइए ना कब कहीं। हाँ तो रउआ कहीं करा से समय होता कि हाँ पंचायती मंजूर बा तो भैया हम बिट्टू बिहारी रंगीला रउआ लोनी के छोट भाई छोट भतीजा छोट बेटा हम बहुत अच्छा एगो कॉमेडी निकाल रहल बानी जौन कि हमार यूट्यूब चैनल एगो आइल बा रुद्रा म्यूजिक ओसे हमार परसेंटेज चली आ रउआ लोनी से हमार इहे स्नेह दुलार प्यार रही कि रउआ लोनी दुलार प्यार ये बेटा पर बनौले रही बहुत जल्दी हम रउआ लोनी के सामने आए बहुत सारा कॉमेडी के साथ में आए अगर कुछ गलती सही भइल हो ओकरा के माफ करब लोगिन आ कमेंट करी लोगिन शेयर करी लोगिन लाइक करी लोगिन अगर अच्छा होके तो कमेंट बॉक्स में लिख के जरूर भेजी लोगिन एक से एक नया कॉमेडी हम बनाए।